रामनामी बड़े भजन मेला। संगवारी रे मोला। मात्र 250 रुपया में जूता, मात्र 250 में। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, मैं आप मन के भानु स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल भानु के सफर म। त संगवारी हो, आप सब झन बर फिर से एक नया वीडियो मैं लेके आ गे हूँ। अउ अभी हमन जाने वाला हन मेला देखे बर। त चला, पास म मेला होत हे, बड़े भजन मेला कुर्राहा के, जिहाँ बहुत ही तगड़ा माहौल हे। ऐसे मतलब रील वील में देखे हन। त चला, हमन भी चलथन आज मेला देखे बर संगवारी हो। अउ आप मन ला भी बताबो वीडियो के माध्यम से कि उहाँ का का आए हे अउ का का नइ आए हे। अउ फिलहाल ए ह तो आज मेला नइ जावं कहत हे। त चला, मैं ह अपन के दोस्त मन के साथ म मेला जहाँ अउ आप मन ला बताहा। त चला, ब्लॉग में बने रहा संगवारी हो। फटाक से तैयार होथन, ओकर बाद निकलबो मेला के लिए। त हे संगवारी हो, देखा, फटाक से तैयार हो गए हन अउ कोट भी पहन ले हन, काबर कि ठंडा के मौसम हे अउ जब नाइट हो जाही त जाड़ लागही। त चला, अब तैयारी हो गई हे, दोस्त मन ला लेके आथन, ओकर बाद चलबो सीधा मेला देखे बर। त संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन हरदी, अउ अभी दुकान में कुछ सामान लेथन। ओकर बाद इहाँ से कुर्राहा के किलोमीटर हे वो इहाँ ले। त संगवारी हो, इहाँ ले 1-1.5 किलोमीटर हे कुर्राहा ह। त चला, ब्लॉग में बने रहा अउ सीधा चलथन। मैं कल भी सफर में था, मैं आज भी सफर में हूँ। कल अपनों की तलाश में था, आज मैं अपनी तलाश में। त संगवारी हो, हमन अभी पहुंच गए हन कुर्राहा के मेला। अउ ए दे देखा, पीछे में गाड़ी ला पार्किंग में लगा दे हन। अउ डोली हे, इहाँ के पार्किंग हे। अउ देखा, जेती भी देखिया, पूरा आदमी ही आदमी हे, बहुत भीड़ हे संगवारी हो। त चला, ब्लॉग में बने रहा। अभी हमन सीधा आप मन ला लेके चलबो मेला। त संगवारी हो, हमन अभी पहुंच गए हन कुर्राहा के मेला। अउ चला, आप मन ला पीछे से बतात हन, पूरा एक नंबर भीड़ हे संगवारी हो इहाँ। चला, पीछे कैमरा से आप मन ला बतात हन मैं ह। त संगवारी हो, बहुत भीड़ हे। देखा, जेती भी देखिया, आदमी ही आदमी हे। दादा, पूरा चश्मा लगे हे, देखा था, पूरा गाना चलत, कॉपीराइट आ जाही संगवारी हो, कॉपीराइट आ जाही। ए देखा, मौत कुआं हे, मौत कुआं हे दे। अभी जाबो अउ कुआं में नहाबो। त संगवारी हो, भीड़ देखा, बहुत भीड़ हे इहाँ। त भीड़ ला देखा था। ज्यादा होशियारी नहीं ना, चल चल। त संगवारी हो, इहाँ अतका भीड़ हे कि मोर आवाज आप मन ला सुनात नहीं होही। देखा सब। गाना साना चलत हे संगवारी हो, आवाज नहीं सुनात होही मोर आप मन ला। अउ अतकी भीड़ हे, कम से कम 10-12 हजार आदमी हे इहाँ। देखा। अरे। संगवारी हो, देखा, पीछे में झुलवा चलत हे। चला। हाँ? अरे, तुम लोग को पानी चाहिए, मैं दिलाता हूँ तुम लोगों को पानी, चलो। करिया करिया टूरी मन पहिन के वो का कथे, मेकअप मार के आए। अभी ले साला मैं मुंह नहीं धोए हंव, देखा संगवारी हो। बात तो सही है। ये बात सही कहत हे संगवारी हो। एक मुंह धोना है। एला मुंह धोना हे, एला मैं मुंह धोवा लेगत हंव। तो चला फटाक से। देख रहे हैं कितने लोग जा रहे हैं देखने के लिए, माता बहन। चला, चला। इसी तरह आप लोग पूरे परिवार के साथ तो बड़ भीड़ हे संगवारी हो। पूरे फैमिली के साथ आइए। मजा आगे मेला। एक साथ अनगिनत गाड़ी। हर उत्तर का। जेती देखिहा पूरा भीड़े भीड़ हे। आ देखा झुलवा। त संगवारी हो, ये देखा, राम राम, राम राम। इला कथे रामनामी बड़े भजन मेला। दादा, बड़ भीड़ हे संगवारी हो। त संगवारी हो, इहाँ बहुत बड़े मेला हे अउ बहुत भीड़ हे। जेती भी देखिहा, बहुत आदमी मन हे, बहुत भीड़, अतना भीड़ हे ना संगवारी हो कि आप मन खुश हो जाहा, आहा त। अउ देखा, पीछे म बड़े-बड़े दू ठा आकाश झूला लगे हे, ब्रेक डांस वगैरह सब झूला लगे हे संगवारी हो। त आप मन आहा इहाँ अउ एंजॉय करिहा। त चला, अभी ब्लॉग म बने रहा। अभी हमन आए हन तालाब एती, थोड़ा रिलैक्स करे संगवारी हो, समझ सकत हा। अउ देखा पीछे म, त संगवारी हो, बहुत भीड़ हे। देखा, अभी गली गली म किंदरत हन हमन, पूरा चश्मा लगे हे। देखत हा, सब मोइच ला देखा संगवारी हो। अउ Rupees 400 received on PhonePe. कति जाबो यार? कैसे कड़ा गा? 120 रुपया। ये ओकर ले बड़खा पिंदार बोगा। संगवारी हो, 120 रुपया कड़ा कथे। अउ तड़का हमन गला में पिंदार बो, गला में। कहाँ तक? चलन त। त संगवारी हो, आप मन ला अच्छा से व्यू दिखाए खातिर हमन ये ढलाई म चेगने वाला हन। त चला बात करके देखथन, अगर मिल जाही परमिशन त उहाँ जाबो अउ आप मन ला बताबो। फिलहाल पीछे से झुलवा ल देखा, आकाश झूला ला, बहुत अच्छा दिखत हे। अउ अभी लाइटिंग वाइटिंग सब चालू हो गए संगवारी हो। अउ पीछू, हाँ, वही तरफ ला बतात हंव। त चला पीछू मन ला बतात हंव आप मन ला। त संगवारी हो, आप मन के खातिर हमन अनजान घर ला अभी बात करे आए हन, ताकि आप मन ला अच्छा से इहाँ के मेला के व्यू ला दिखा सकन अधर से। अब अभी देखा हे, हमन आए हन, अब बात करत हन, अगर हमन ला जाए के अगर ऑर्डर मिल जाही, त जान देबो संगवारी हो, अउ आप मन ला बताबो। त चला, त संगवारी हो, हमन परमिशन नहीं मिलिस ढलाई चढ़े के, अउ हमन जाथन सीधा अब किंदरे बर। त संगवारी हो, दे जूता ले हे तो पीछे से बतात हंव आप मन ला। मात्र 250 रुपए में जूता, मात्र 250 में। त संगवारी हो, जूता देखत रहेन अउ जूता मन नहीं आइस, त अब चलबो सीधा घर। त संगवारी हो, आप मन भी कुरहा के मेला आवा अउ बहुत एंजॉय करा। बहुत भीड़ हे इहाँ, अतना भीड़ रहिस ना संगवारी हो, त जैसे मैं सोच के आए रहेंव, ओसने टाइप से मैं वीडियो बना नहीं सके। अउ जैसे भी वीडियो बनाए हंव, अगर आप मन ला पसंद आत होही, त मोर वीडियो लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दिहा। अउ वैसे ही नया नया वीडियो मोर चैनल में आत रही संगवारी हो। अउ मैं छोटे से ब्लॉगर हंव, मोला भी सपोर्ट करिहा। अउ बस अतकी कहत हंव, अउ पीछे मेला देखा, बहुत भीड़ हे। अउ आप मन भी आहा अउ फुल एंजॉय करा। बस अतकी कहना चाहत हंव संगवारी हो। अउ मिलबो एको ठो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देख देख के टूरी देख।